हिते असां ॿी अहम ख़बर शेयर करे रहिया आहियूं। रियासती वेझो कराची खां पंजाब वेंदड़ मुसाफ़िर कोच कल्टी थी पई आहे। 30 खां वधीक मुसाफ़िर ज़ख़्मी थी पिया। मुसाफ़िर कोच गॾु गाॾी खे ओवरटेक कंदे तेज़ रफ़्तारी सबबि कल्टी थी पई आहे। ॿिनि औरतुनि समेत 30 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ज़ख़्मी मुसाफ़िरनि खे रियासती इस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। 3 ज़ख़्मियुनि खे ॻणती जोगी हालत में नवाबशाह इस्पताल रेफर कयो वियो आहे, जॾहिं त 2 ज़ख़्मियुनि खे नुशर फ़िरोज़ रेफर कयो वियो आहे। ज़ख़्मी मुसाफ़िरनि में नींगरी, अस्मा, मिस्मात, शमीम, मिस्मात, मिसबा, आवान, नादिर, चंदड़, मोहम्मद उमर, रहमतुल्ला, मंगणहार ऐं ॿिया शामिल आहिनि, जॾहिं त फ़हीम अहवान, सजाद अहमद, फ़कीर मोहम्मद, हुसैन बख्श, मंसूर अहमद, मोहम्मद आसिम, मोहम्मद इखलास, एहसान अली, अमजद महमूद, सदाकत राजपूत, साजिद अली ऐं ॿिया शामिल आहिनि। मोहम्मद रमज़ान, बिलाल बलोच ऐं ॿिया ज़ख़्मी शामिल आहिनि। तफ़सील मालूम कंदासीं। असां सां लाइन ते मौजूदु आहे आवाज़ न्यूज़ रिपोर्टर राणा अब्दुल सत्तार। जी राणा अब्दुल सत्तार, वधीक छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। रियासती भरिसां क़ौमी शाहरा ते ॻोठ गुलाम लाइ लॻ कराची खां पंजाब वेंदड़ मुसाफ़िर कोच जेका आहे उहो गॾु गाॾी खे ओवरटेक कंदे तेज़ रफ़्तारी सबबि जेका आहे उहा कल्टी थी पई ऐं कोच जे कल्टी थियण सबबि जेको आहे हिकु मासूम नींगरी, 2 औरतुनि समेत 30 खां मथे मुसाफ़िर जेके आहिनि, जेके मुख़्तलिफ़ शहरनि जा पंजाब जा रहवासी हुआ, उहे ज़ख़्मी थी पिया। जॾहिं त इतलाह ते मोटरवे पुलिस ऐं रियासती पुलिस वाक़े वारे हंधि पहुची ऐं 1122 एम्बुलेंस ज़रिए जेको अमले ज़रिए जेको आहे ज़ख़्मियुनि खे रियासती इस्पताल मुंतक़िल कयो, जिते डॉक्टरनि पारां ज़ख़्मियुनि खे फौरन जेका आहे उहा तिबी इमदाद फराहम कई वई। ॿिए पासे तव्हांखे ॿुधाईंदो हलां त 3 जेके ज़ख़्मी मुसाफ़िर हुया उन्हनि खे ॻणती जोगी हालत में नवाबशाह इस्पताल रेफर कयो वियो ऐं जॾहिं त 2 मुसाफ़िरनि खे जेको आहे नुशर इस्पताल जेको आहे उहो रेफर कयो वियो आहे। जी ठीकु आहे, वॾी महिरबानी राणा अब्दुल सत्तार तफ़सील ॾियण जे लाइ।